अगला बार बनी है इतना कम बात नहीं खाई और लोग बना के कहत होई और ही लोग बना के कहत होई बाकी हमनी के दिल से गाइले सही भाई ए परिवार में आवे के वो उद्देश्य भी बा कि उम्मीदों बा जवन वो प्रेम शंकर भैया से बा जितेंद्र भैया से बा ई गीतिया गावत तनी ते गीतिया के भरपाई कहियो हमरो जब उम्र हो जाई समय हो जाई तो रौरे सब के हम गोड़ावा धर कि अब हम हूं हां कि लख छाप परी विरोधी अरे कोशिश कतनो करी हो भोजपुरी जगत में एगो हम बानी हां जी कहां ले बानी हम ही छोट बानी और रोहन तू घींच ना लो जले कहां मैटर पहुंचल बता रहा हां हां भोजपुरी में एगो हम बानी हां जी आ बिहार में ना पूरे भारत देश खातिर प्रेम भैया के तरफ से एक बेदे नदी रौरो प्रेम भैया के बार-बार प्रणाम करो आज हम अपना बहन के शादी में आई बनी राउर तो बहन बढ़ले बाड़ी जितेंद्र भैया के भी बहन हमरा संजय चाचा के भी बहन अनिल चाचा के भी बहन आ गोलू राजा के भी बहन हमरा खुशी होता तो देखी गीत कैसे कि लख छाप परी विरोधी अरे साजिश को तो नकारी हो फिर भी तो झंडा यार जे के फहर रघुनंदन हरि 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 अखिलेश्वर सिंह जी कुचाई के प्रमुख बानी हजारीबाग के एसपी साहब के भाई बानी अखिलेश्वर भैया के स्वागत करो प्रणाम करो लख छाप परी विरोधी कोशिश कतनो करी अखिलेश्वर सिंह जी कुचाई के प्रमुख बानी हजारीबाग के एसपी साहब के भाई बानी बहुत बहुत हमरा के आशीर्वाद देनी बार-बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा अब देखिए अभी है कलाकार जो मजबूरी हो जाला एने नंदन भैया हमार जितेंद्र भैया के दुलारा बानी प्रेम शंकर भैया बानी सभे कहता एक आदमी कहता जे के गीत के बंद कर दी हो जाए तो हम कलाकार बानी हम करी तो का करी झंडा यार जाए तो मनो करब तो का करब गाना ना सुनबै है न करब बाकी जब दिल के बात बताइए तो जाई सही भाई झंडा यार जे के फहरी रघुनंदन हरि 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 प्रशांत बाबा माई से प्रार्थना करब कि भावी सांसद बनी गोपालगंज से अच्छा बड़ा से सांसद हमार जितेंद्र भैया के बनावल जाई पहले जितेंद्र अब देखी हम कलाकार बनी जे जैसन जौना देश में रहे तो हम तो होटल वाला है हां जी जे जौन खाई ना खिए वो होटल फल जाई सही हां ऐसे केहू बुरा मानी हम बुरा ना मानी हम कलाकार बनी जे जौन कहवाई वो कहे के बा आ जे जौन गीत गवाई वो गावे के बा अखिलेश्वर सिंह जी कुचाई के प्रमुख एसपी साहब के भाई तेजरा फटार बाटे जसमी सारा रात तेजरा फटार बाटे जसमी सारा रात 17 महीना में सवरल बिहार के सवरल बिहार बबली भैया हमरा आशीर्वाद देले बनी है नो अखिलेश भैया के तरफ से आशीर्वाद आई बा आ भैया के तो चिंते बनी हम बहुत बहुत आशीर्वाद देनी भैया हमरा
अति सुंदर सह प्रमुख भावी सांसद प्रसाद सेवा को से आशीर्वाद मिलल हमनी के तो होटल चलावे हां जी और उरा प्रधानमंत्री का है हमनी के कहते सही भाई बाकी माई से प्रार्थना बा और उरा सब हमार स्वागत कइले बानी हर तरह से माई से प्रार्थना करम कि सब पद प्रतिष्ठा बनल रहो जय हो तेजरा भतार बा तेजस्वी सरकार तेजरा भाई देखे पुरस्कार आ गया कारा काट निर्दलीय के तरफ से ये भाई आज हम मरिए जाई का हो जय हो और तेजरा भतार बा तेजस्वी सरकार तेजरा भतार बा तेजस्वी सरकार ई गाना सगर के हुकुरो मानत होई तो हमार दोस्त नहीं के पहले गीत निशा शुरू कइले बड़ी आ हम जे करे के मानी लोग करे खातिर गाई जीवन भगाई कारा काट निर्दलीय प्रत्याशी के मित्र बनी पवन सिंह जी के मित्र हैं अब की बार बन जाई है एह बार रोरा सब के चलते का बड़ा गई 17 महीना में सवरल बिहार अब की 25 में शिक्षक चिकित्सक पद सिपाही वाला भरी हो और वादा इरादा नहीं करी रघुनंदन हरि वादा इरादा नहीं झंडा गजे के भाई रघुनंदन हरि भैया हमारा अखिलेश्वर सिंह जी कुचाई को प्रमुख बानी हमारा के हजारों हजार रुपया देके आशीर्वाद दिले बानी अखिलेश्वर भैया के प्रणाम करो पद प्रतिष्ठा बनो और का हिंदू मुसलमान हई आवाम पूरा रे दीवाना मजदूर किसान सब पर सान यार जे दीवाना सान अबे सबसे 20 गिर जा ये ने कारा काट बड़े निर्दलीय प्रत्याशी अगला बार बनी है इतना कम बात नहीं खाई पावर स्टार के तरफ से आशीर्वाद तू लोग मसाला मिलता हो रहे ना तू रख ढेर बतानिया तनी घुमा दे ए मजदूर किसान सब पर सान यार जे दीवा पुदीना वाला गाना इनके कॉलेज में शूटिंग भई रहे आज वो जितना व्यूअर बा हो गाना के कोनो जाना के नहीं खाई हमार त जीवन में उतना ना आई विक्की सिंह जी हमरा टीके कारमेल के संयोजक बनी बड़ भाई संगीत प्रेमी पवन सिंह जी के बहुत मानी लाई अच्छा बात हम मानिला ओइसन गाय के हो नहीं खे चुनाव अलग चीज और का देखावा है हां सर भावी सांसद हमरा प्रसाद बाबा जोखमी जितेंद्र बोलू जोखमी जितेंद्र बोलू राजा मुठ पचोरी कि अपन लालू बाबा खाती रघुनंदन हरि एगो माइनर दे गीत गा के बैठी